वीरगंज में 39 सहित मिलल एक दिन 57 जने नया संक्रमित। सप्तरी के कोरोना संक्रमित युवक के गांव सील। पत्रकार यादव ऊपर आक्रमण करे वाला सर्राफ आ इरफान पकड़ाऊ। 2 जने फरार। लहान में मूड़ी काटल अवस्था में लाश मिलल। मौलापुर नगर पालिका द्वारा सबसे आगाड़ी दूसरा चरण के राहत वितरण शुरू। अब भारत में कोरोना संक्रमित 70,000 के पार। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमरो पात्र में दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। नेपाल में एक दिन 57 जने में कोरोना संक्रमण पुष्टि भइल बाटे। थपल संक्रमित मध्य परसा में मात्र 39 जने रहल बानी। ऐसे ही कपिल वस्तु में 8, रूपंदेही में 9 आ 12 में 1 जने रहल बानी। थपल संक्रमित सभे पुरुष रहल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के सह प्रवक्ता डॉक्टर समीर कुमार अधिकारी जानकारी देनी। परसा के बीरगंज में थपल सभे 39 जने संक्रमित छपकैया के बासिंदा रहल खुलल बाटे। उ लोग बीरगंज महानगर के वार्ड नंबर 1, 2 आ 3 के बासिंदा रहल मेयर विजय कुमार सरावगी बतैले बानी। रौतहट में दूसरका चरण के राहत वितरण कार्य सुख से शुरू भइल बा। रौतहट के मालापुर नगर पालिका जिला में ही सबसे आगाड़ी प्रदेश दू सरकार से उपलब्ध करावल दूसरका चरण के राहत वितरण कार्य शुरू कैले बा। विश्व में ही महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस रोकथाम तथा नियंत्रण के खातिर सरकार से कई लॉकडाउन से गरीब तथा विपन्न वर्ग के गुजारा चलावे में मुश्किल भइला से प्रदेश दू सरकार से कुछ दिन पहले मात्र दूसरका चरण के राहत पैकेज घोषणा कैले बा। सप्तरी के डाकनेश्वरी नगर पालिका 3 में भेटल कोरोना संक्रमित युवक के गांव के सील कल गेल बाटे। जिला सुरक्षा समिति के बैठक से डाकनेश्वरी नगर पालिका 3 हटेल टोल आ ओकरा आसपास क्षेत्र के सील करे के निर्णय कैले सप्तरी के प्रहरी उपरीक्षक कृष्ण परसाई जानकारी देनी। बैसाख 9 गते चितवन से घर आयल उक्त युवक में काल कोरोना संक्रमण देखल गयल बाटे। संक्रमित युवक के राजबिराज स्थित गजेंद्र नारायण सिंह अस्पताल के आइसोलेशन में अभी भर्ना कल गेल बाटे। उनका के अस्पताल में भर्ना करके संक्रमित युवक के टोल हटेल आ उक्त गाँव के आसपास के क्षेत्र के सील कल गेल जिला प्रशासन कार्यालय सप्तरी के सूचना अधिकारी आनंद ठाकुर बताइनी। 12 के कुल्भी नगर पालिका से स्थापना कैल क्वारंटाइन में रखल 35 जने मध्य 12 जने के स्वाब परीक्षण करे खातिर नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल बीरगंज में भेजल बा। भारत से जिला लौटल 12 जने के क्वारंटाइन में रख के कोरोना के संक्रमण जांचेला उ लोग के स्वाब नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल बीरगंज में भेजल गल जानकारी नगर पालिका के स्वास्थ्य शाखा प्रमुख मोहम्मद सबीर ठकुराई देनी। उच्च अदालत जनकपुर से मापदंड पालना करत राहत वितरण करेला अंतरिम आदेश जारी कैले बाटे। सरकार तोकल मापदंड विपरीत राहत वितरण कैला बाद अधिवक्ता भूपेंद्र यादव आ मानवाधिकार कर्मी विनोद महाराज से दायर कैल गेल रिट में उच्च अदालत उक्त फैसला सुनैले बा। लॉकडाउन से प्रभावित गरीब विपन्न तथा श्रमिक तथा असहाय वर्ग के संघीय तथा प्रदेश सरकार से तोकल मापदंड अनुसार के लॉकडाउन से प्रभावित गरीब विपन्न तथा श्रमिक आ असहाय वर्ग के संघीय तथा प्रदेश सरकार से तोकल मापदंड अनुसार के राहत वितरण न कैला बाद अधिवक्ता यादव आ मानव अधिकार कर्मी महाराज से रिट दायर कल गेल रहे। करिया मई 7 पिपरा में बीतल रात करीब 2:30 में करण सहनी के घर नजीक रहल स्टोर रूम में बिजली के तार शॉर्ट होके आग लगल बा। आग लगी से ना 7 प 3280 नंबर के हीरो होंडा मोटरसाइकिल 1 थान, साइकिल 2 थान, टेंट हाउस सामग्री आ 5 बकरी जर के नष्ट भइल बा। आग लगी के कारण करीब 60,000 रुपया बराबर के क्षति भइल बाटे। आग नियंत्रण करे खातिर स्थानीय लोग मिल के नियंत्रण में ले रहे। नेपाल प्रेस यूनियन 12 शाखा के सदस्य एवं नेपाल पत्रकार महासंघ 12 के केंद्रीय पार्षद पवन यादव ऊपर संघाती का हमला करे वाला हमलाकारी सबके 12 प्रहरी पकड़ाव कैले बाटे। कलैया महानगर पालिका वार्ड नंबर 1 स्थित भरत चौक में रहल पत्रिका के कार्यालय से काम समाप्त करके घर लौट रहल बेरिया पत्रकार यादव ऊपर इतवार के संझिया 8 बजे वार्ड नंबर 2 के हनुमान मंदिर नजीक हमला भइल रहे। संघातिक आक्रमण में सहभागी रहल कलैया उप महानगर पालिका वार्ड नंबर 1 के नारायण सराफ आ वार्ड नंबर 3 के छोटू कहल जाए वाला इरफान मंसूर के 12 प्रहरी पकड़ाव कैल। 12 प्रहरी के प्रहरी नायब उपरीक्षक गौतम मिश्र जानकारी दिले बानी। घटना में अन्य 2 आक्रमणकारी फरार रहल। जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रहरी नायब उपरीक्षक मिश्र जानकारी देनी। पत्रकार यादव ऊपर परसुका रात भइल आक्रमण के कारण मुड़ी में चोट लागल पीड़ित पत्रकार यादव जानकारी दिले बानी। साथ ही आक्रमण के कारण पत्रकार यादव से बुकल लैपटॉप, कैमरा आ मोबाइल में क्षति पुगल वहाँ के बतैले बानी। संघातिक आक्रमण में संलग्न रहल अन्य 2 के खोज तलाश जारी रहल 12 प्रहरी जानकारी दिले बा।
विश्व भर महामारी के रूप में फैल रहल नोवेल कोरोना वायरस नियंत्रण तथा चेक जांच के खातिर मेरो माइक्रो फाइनेंस वित्तीय संस्था लिमिटेड के कोल्भी शाखा कोल्भी नगर पालिका के नगर स्वास्थ्य कार्यालय के 15 थान PPE सहयोग कैले बा। मेरो माइक्रो फाइनेंस कोल्भी शाखा के शाखा प्रबंधक अजित कुमार मंडल, काल नगर पालिका के स्वास्थ्य शाखा प्रमुख मोहम्मद सबीर ठकुराई के 15 थान PPE सहयोग कैले बानी। कोल्भी नगर पालिका भीतर कोरोना परीक्षण करेला PPE प्रदान कैल गइल मेरो माइक्रो फाइनेंस कोल्भी शाखा के प्रबंधक मंडल जानकारी देनी। नेपाल के ही सबसे ज्यादा कोरोना संक्रमण के केंद्र बिंदु बनल उदयपुर जिला के त्रियोगा नगर पालिका 3 भूलके के 55 घर मुस्लिम परिवार के पड़ोसी मात्र न होके एक एक घर परिवार के समेत कोरोना संक्रमित भइल बाटे। अभी तक नेपाल के ही सबसे ज्यादा 32 जने में कोरोना संक्रमण देखल गई। भूलके के 55 घर मुस्लिम परिवार मध्य 2-3 घर के संक्रमित एक एक घर के रहल कार्यालय बतौले बाटे। अभी तक भूलके में 32 संक्रमित मध्य 6 भारतीय जमाती, 8 भूलके के स्थानीय नागरिक करके 14 जने इलाहाबाद अस्पताल से डिस्चार्ज हो चुकल मानी। बाकी 22 जने कोसी अस्पताल कोरोना उपचार केंद्र विराटनगर में इलाज करा रहल मानी। मुस्लिम परिवार आ 3 से घर अन्य समुदाय के रहल भूलके में अभी तक 55 मुस्लिम घर बाहे के अन्य समुदाय में कोरोना संक्रमण पुष्टि न भइल कार्यालय जनैले बा। सिराहा के लहान में मुड़ी कटल अवस्था में एक व्यक्ति के लाश मिलल बा। लहान नगर पालिका वार्ड नंबर 17 निवासी करीब 40 वर्षीय पुरुष के लाश आज सवेरे मिलल पर जानकारी दिले बा। घर से 55 मीटर के दूरी में रहल उनकरे बारी में मुड़ी काटल अवस्था में लाश मिलल इलाका प्रहरी कार्यालय लहान के DSP शरद कुमार छेत्री जानकारी देनी। उनकर बीतल रात ही हत्या भइल आशंका कल गेल बा। भारत में कोरोना वायरस से संक्रमित होने वाला के संख्या 70,000 से ऊपर गई बाटे। भारत के स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार अभी तक कोरोना वायरस के कारण संक्रमित होने वाला के संख्या 70,756 पुगल बाटे। मंत्रालय के अनुसार पिछला 24 घंटा में भारत में 3,600 नया संक्रमित मिलल बा लोग। ऐसे ही भारत में कोरोना वायरस के कारण मृत्यु होने वाला के संख्या भी 2,293 पुगल बाटे। पिछला 24 घंटा में भारत में 87 जने के कोरोना वायरस के कारण मृत्यु भइल बाटे। उत्तर प्रदेश में अभी तक 3,573 जने संक्रमित मिलला पर 80 जने की मृत्यु भइल बाटे। त बिहार में अभी तक 747 जने कोरोना वायरस के संक्रमण देखल गइल बाटे त 6 जने की मृत्यु भइल बाटे। अभी तक भारत में 22,455 संक्रमित ठीक होके घर लौट चुकल मानी। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 33 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 33, दोपहरिया 40 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 29 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कयल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:19 में बेर उगल रहे तो संझिया 6:44 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। वीरगंज में 39 सहित मिलल एक दिन 57 जने नया संक्रमित। सप्तरी के कोरोना संक्रमित युवक के गांव सील। पत्रकार यादव ऊपर आक्रमण करे वाला सर्राफ आ इरफान पकड़ाऊ। 2 जने फरार। लहान में मुड़ी काटल अवस्था में लाश मिलल। मौलापुर नगर पालिका द्वारा सबसे आगाड़ी दूसरा चरण के राहत वितरण शुरू। अब भारत में कोरोना संक्रमित 70,000 के पार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम जी के साथ में सहकर्मी सत्येंद्र गुप्ता आ हम नूर आलम बादशाह विदा चाहम। नमस्कार।